हे भगवान, अब हम का करी। अब नेला हमके 2 दिन भइल और उल्टी होकर शुरू हो गई। अब हम कौन मुंह दिखाए, सब केहू के पता चल जाई तो सब केहू जान जाई कि नहीं हरे के हवे। अब हम का करी, कुछ नहीं के हमके पता चलत। हे भगवान, 4 महीने के 5 महीने के पेट हो गए बाटे। अब हम का करी, अब तो छुपाइले हो लायक नहीं के। अब धीरे धीरे पेट फूल ही जाता टे सबके। अब तो हमरा के घर से निकाल दिए, हम कहाँ जाए। अरे भगवान, हम का करी। आई हे कनी का भलो आई हे दादा हे भगवान, बताओ एकरा उटोरी से उतरते ना बल्कि ही उल्टी करे लागल। हे भगवान, अब हम कैसे इज्जतवा बचाइए। हो कनिया, हाँ मम्मी। तारा 2 दिन आइले भेला तू उल्टी करे लगलू। तारा कोनो दिक्कत नहीं खेनु ना मम्मी जी। चलो तो हम तारा के चेक करी देखी। सुता देखियो कनी तार पेटवा देखी। कब मम्मी जी का देखो। हटा ना, देखे ना द। मम्मी जी अपच हो गया लग उल्टी भइल। तो ठीक बा, हमरा के देखे द, चेक करे द। हटाओ देखियो। हाय हो दादा, अरे ये क्या क्या बड़ू हो। हाय दादा, बताओ हे दादा, कौन के पाप हमरा कपारे मार दिया सने दादा। मम्मी जी ना कोनो दिक्कत नहीं के। वो ज्यादा खाना खा ले में तो पेट फूल गइल बाटे। चुप रहा, इतना हम ना समझ नहीं की, हमरा सब मालूम बा। बुझाई लू गलत फहमी भइल बा। कौन ची हमरा गलत फहमी भइल बा हो। हमरा बुझात नहीं के हमू 2 लड़का के माई हई। हे भगवान, हे दादा, हम का करी। फिर से चेक करके देख ली तो प्रॉब्लम भइल होई। देखले में गलत फहमी हो गइल। देख ली फिर देखो के हमरा का प्रॉब्लम है, हमरा गलत फहमी हुई। द तू कहो तरी तुम देख ले तरी द। हाँ, बताओ तो हई, तू हमरा के सिखाओ तरू। हम 1 महीना के लड़का पेट में रही तो हम बता दे। तार तो 4-5 महीना के बाद हमरे लड़का हमरे मर्द मिलल बेवकूफ बना के तारा बाप के। बाबूजी के मैं कोनो गलती नहीं की। मम्मी जी काहे तारा बाप महतारी के ना मालूम रहे। सच बतावा बानू तारा, झूठ मत बोला। हाय दादा, हम का करी। मम्मी जी रोगे घर का हो गइल हो। हां का बात बा। उल्टी करतिया। उल्टी करते का हो गइल। का हो गइल। का हो गइल। हां बताई 2 दिन एकरा भइले ले आई उल्टी करी। मतलब समझता नहीं। का समझता नहीं। मैं हम समझता नहीं, लइको भी समझता। मैं जानता हूं, मैं बता देले बनी सब। लड़का के बता दे। हां का चमई देख के कुन शादी कर लेता। तो बबुआ के मालूम बा ई सब बात। ऊ का जानी है पूर्व पश्चिम। ऊ तो देखला सुंदर सब है, अपन शादी तो लगे ना पका ठीक बा, श्री के पाजी करी ठीक कहते नहीं। उनका पूर्व पश्चिम जाला तो हमें ढोलक का हो गइल बाबूजी। खुश बन जाता है तार चरित्र देख के। बाबूजी का हो गइल। का हो गइल। हाँ पूछो माइले का हो गइल भाई। उल्टी करतिया। अरे ये उल्टी करती है बबुआ। अरे तो उल्टी करते तो क्यों ना लगे उल्टी करे। तू ना करे उल्टी। हैं पूर्व पश्चिम बुझाता है, ऊ सब ठीक है बा। असन का दिक्कत हो गइल बाबूजी। अपना लड़की तो सुधर दिया। हम बेटा तारा पूर्व पश्चिम बुझाई ना, अब दिक्कत हमरे के न जा। का दिक्कत आपका बेकरस में होली तो बढ़िया। जा जा ठीक बा। चलो आओ जा जा का कहतरू। का कही जी, हमरा तो चिंता हो गइल बा, टेंशन हो गइल बा। बताई गांव जवार के लोग का कही का सुनी। टेंशन मत तू। का बाप से हम कहत न बनी तेज बात का पना में ते थोड़ी लेके दला हां न। ऊ ना चले हमनी कहीं, मतलब का करब। लइको तो पागल बा, ओकर हिसाब हम करत नहीं। तेज बनता न बैठो।
पर सब फोन लगाओ तुम मनी उसने लेके खानदान में चले मैं क्या करूं रहुओ गए नहीं देखे तो जब रहुआ मालूम चल गए रहे तो कैसे रहुआ ब्याह कर देनी फोन कर तुम मनी सब बात कहा ना हो फाइनल हो हेलो सुनिए कह के कहिए के का होई हम तो काट दे तुम हेलो हेलो का जी ठीक काम कोनी है नु का हो गई वैसे ना काटो जाला मार कोई के काटल ना जाला बड़ा बुरियार गलती कइले बन रहा कहाँ कटा गई का नहीं कटाइल हमारे लड़का के जीवन चौपट हो गई कहाँ हो गई लेके के अपना लड़की का के लिया जाई हम तो ये कहब ये लिया जाके तो बियाह कर गइल बा 7 महीना के टाइम हो गया शादी कइला होइल अपना सब का माथा पगलाइल बा का मैं माथा चूर कर दे का बोलब तो गलती जे करला चूर करबे करला हम की सुने चिन्ह देखी हमरा के हम के है असही हम के रोवतन जा जाइल बहुत बढ़िया धोखा हमरा सकत मैं कहवाई मतलब छोड़ी ऐसा तो हमारे पड़ो पाई जे बेचता वैसा ना धोखा करी सदा जब कोई नहीं है उतना कटनी हमनी के कम बोली कम हमारे लड़का के जीवन चौपट हो गई तनी कम बोले सीखी ना तो काम बिगड़ले बा अरे बा ढेर बोल के बोला तनी रोब टीका फगा मैं छोड़ दे प्रभा चली हमरा करवा वाला ढेर होइलन गइलन कारोबार करवाई हां जी रवा फेर का बा रउआ दिला तो तर लगाइनु हम का कहे जे हम तो काबू खेत दिया करा रुकी हम रहुआ के एगो बात बताओ तनी है ना उगे होखी बुलाओ तेन बुझे के बबू निकला बा झापी मसे हां बाबूजी अरे बैठ तू बचवा योन भइल तोन भइल ठीके बा तू अब जा कमाए काहे बाबूजी काहे बाबूजी परिवार- कमाइबे ना तो कैसे धर्म कर्म चली कहेले बाबूजी तार चलाई है अब ब्याह भइल शादी भइल तार लइका होई बबू तू दिल्ली जा कमाए जान लो अरे लॉकडाउन लगल बा तू कहत दिल्ली जा कमाए सब संगतिया हमर लौट के आ गेलो सब तू कहला दिल्ली जा तू ये हमारा संगतिया को मित्र रहला आनंद मोहन फैक्ट्री के मालिक हवन हम बोलते तू जा तार काम लग जाई अब बनाते भेजबो हाँ हो पैसा ले हाँ जो कमो जा। ना कमेबी तो घर के धर्म कर्म ना चली सिखावा तारी कुछ का कान में सिखाला तर पलवर का तू कमाए जा और जो होटल में खा ले तेरा खाना वाना कुछ बन गया तू नहीं खा लियो किन के ठीक बा हाँ। तो हम सब बढ़ के नहीं थी हाँ, जा। जात में हम कमाए ठीक बजा बोला तुम हमारा से पहले करा दे आई के बुझलो जब 20-20 किलो रुपया कमाई है नहीं बोला आपको तो है दो ए कन्यावा कन्यावा कहाँ मम्मी जी है ने आवा जैसन तू कहलू ओसन से तहरा के तो बोली कुछ बोली मम्मी जी खट्टो मीठो खाए का मन करता हम हाँ पापा जी रोबो से का करेंगे हमरा के इमली खाए के मन करता ये तू बैठ एगो डॉक्टर बोले में जोन भइल तोन भइल हम चेक करवाई एगो डॉक्टर बोले बनी ठीक बा बाबूजी हाँ परशुराम डॉक्टर को बोले बनी मकुंद दे रखे जी बाबा बोले क्या कर रहे हो मालूम नहीं लेकाई तो सुतो सुता कन्या बड़ा भाग्य से डॉक्टर साहब आगे घूमने के आँख मुंह दर्द ऊपर से कुछ गिर गई सब तो मेरे कौन हो जा हल्का क्या कर सब बुझे तन्नू होश में बाबू होश में बाड़ू होश में बाड़ू धोरी आई देखी ये बेहोश हो गई अब बोली क्या करे के बा कितना काम हो गई हाँ क्या करे के बा बोली अरे मुआवे के बा के बा होई ना होई दूसरा डॉक्टर बोलाओ करी हमारे जात नहीं कि हम क्वेश्चन डॉक्टर हने काम करी 1 लाख लागी काम हो जाई 20,000 बन रहा कहीं हाँ बाटे अच्छा 80,000 दे दे जा ठीक पूरा बा हो जाई ठीक ठीक काम तो सफल भइल मैं काम काम कर देनी अब क्या करे के बा घेटी टिप दे थोड़ा खोई गु कर काम आधा काम कर दबो हिलबो ना करी है खल टिप दी मर्जी है गई एक काम कर जुटोला बोड़ा लेबो ऊपर काम नदी मिल जाए नाला में कोसते तनी ठीक बा हम ऐसा टाइम से पहुंचा दे पहुंच जाई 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 हाँ ठीक बा लाख बरिस ही रवा नहीं परशुराम डॉक्टर नहीं बहुत खुश बन हम काम को देनी भागे